ते हा वो दिन फोन में कहत रहेस ते सही बात हरे? का बात के बारे में पूछत हस? रानी के शादी तय हो गए हे कहिके नहीं बोलत रहेस? हाँ, ये बिल्कुल सही बात हरे। नोनी के ना शादी तय हो गए हे। नोनी के शादी हो जही तहन तो ओकर बाद तो हमरे नंबर हे। का हो गे तोला, एकदम चुपचाप काबर हो गे ते? तोला बहुत सारा शुभकामना हे सेलू, तोर शादी तय हो गे ना। ते हा तो अब रानी के ओकर भाभी बनने वाला हस। अब तोला मैं का कहूँ? अब मोला ते हा बहनी कबे अउ का कबे? ले, अब मोर बहनी तो ते बनी गेस, अब मोला भाई के धरम भी निभान दे अब। ले, मोला आशीर्वाद दे दे दीदी, जल्दी से महू ह रानी के पति बनों। खुशी रह भाई, भगवान तुमन ला हमेशा खुश रखे। फेर दीदी, हमर मन के शादी ह तो तुम्हर मन टाइप से धूमधाम से नहीं हो पाही। ते हा तोर बहनी के रहत ले चिंता मत कर भाई, मैं सब देख लूँ। तुम्हर मन के शादी ला धूमधाम से कराना अब से मोर जिम्मेदारी हरे। एक ठो दुविधा अउ आथे दीदी मोर मन में। हाँ, बता ना भाई। मोंटू ला रानी अउ मोर प्यार के बारे में कुछ भी जानकारी नहीं है, वो हा गुस्सा तो नहीं होही जानही ते? अपन जीजा ला कहत हस? ते ओकर चिंता मत कर, ओला मैं संभाल लूँ। होय का हे तोला? चुप काबर हो गेस एकदम? तोला ना एक ठो बात बताना है, प्लीज ते मोर बात ला सुन के ना गुस्सा मत होबे। हमर मन के अब तो शादी होने वाला है, ते ह फॉर्मेलिटीज काबर निभात हस? सीधा सीधा बोल, एकदम हक के साथ में जो भी तोला बोलना है। पहली ते ह मोर से प्रॉमिस कर कि ते ह मोर बात ला सुने के बाद में ना गुस्सा नहीं होस, तेकर बाद मैं बताऊं। मैं हा हमर प्यार के कसम खा के कहत हों, मैं हा तोर बात ला सुने के बाद में ना गुस्सा नहीं हों। मोनू अउ रानी ह ना एक दूसर ले बहुत ज्यादा प्यार करथे, वो मन ह ना शादी करना चाहथे। मैं हा मोनू ले वादा भी कर चुके हूँ कि ओकर शादी में हमन दोनों झन मिल के पूरा ओकर मदद करबो, ऐसे कहिके। ते ह मोर खातिर ओकर शादी करे में ओकर मदद कर ना। ते ह अभी प्रॉमिस करे रहेस ना मोर से कि गुस्सा नहीं करो ऐसे कहिके, तो गुस्सा काबर होवत हस? तोर दिमाग हा सही जगह में है ना? ते बोलत का हस तेकर अंदाजा भी है तोला? मोनू ला मैं अपन सबसे अच्छा दोस्त समझत रहेंव, मोला नहीं पता रहिस ओहा मोला अतना बड़े धोखा दिही ऐसे कहिके। अब भी ओहा तोर सबसे अच्छा दोस्त हरे जी, ओहा तोला धोखा नहीं दे, मोर बात ला तो समझ ते ह। तोर प्रॉमिस के वजह से मैं ह चुपचाप हों, एकर नाजायज फायदा मत उठा ते ह। नोनी के शादी के पूरा तैयारी हो चुके है, अब एदे फाइनल स्टेज में, तुमन ह पगला उगला गे हो का? मैं ह मोनू ला शुरू से जानत हों। मोनू ह बहुत अच्छा लड़का है, ओकर आदत व्यवहार सब चीज है ना बहुत अच्छा है ओकर। लेकिन अब कुछ भी नहीं हो सके, काबर कि नोनी के शादी के तैयारी पूरा कंप्लीट हो चुके है। जब ओकर मन के प्यार के बारे में तोला शुरू से मालूम रहिस हे, त ते ह मोला पहले ही काबर नहीं बताहस? अब ते ह मोर बात ला ध्यान से सुन, बिल्कुल भी मजाक मत समझबे मोर बात ला। रानी के शादी ह जहाँ मम्मी पापा मन ह तय करे हे ना, उंचेच होन दे शादी ला। ते ह शादी ला रोके के या फिर मोनू अउ रानी के शादी कराए के ऐसे कुछ भी प्लान मत बना ते ह। नोनी के शादी के पूरा तैयारी हो चुके हे। अगर अभी ये शादी नहीं होही कुछ भी कारण से, तो सोच ना हमर मन के कितना बड़े बदनामी हो जाही। जब मम्मी पापा मन ला पता चलही हमर मन के इतना बदनामी तोर वजह से हो हे, त हमर मन के शादी होही? सोच न तिही। ते ह सुपर वुमन बन के मोनू ले वादा तो कर दे हस, लेकिन ये वादा ल पूरा करे के ना भूल से भी कोशिश मत करबे ते। शादी के तैयारी ह कुछ भी नहीं होय रहतिस ना, उस समय मैं ह मदद कर सकत रहेंव, लेकिन अभी शादी के पूरा तैयारी हो चुके हे, अभी तो कुछ भी नहीं कर सकों मैं ह। अउ मैं ह तहू ल बतात हों, तहू कुछ भी मत करबे। मैं ह तो मोर भाई के नजर में एकदम झूठी अउ मक्कार बन जहूं जी। लगथे ते ह मोर बात ला पूरा अच्छा तरीके से नहीं समझे हस। ए शादी ला ते अउ मैं हमन नहीं रोक सकन, अउ रोके के कोशिश भी नहीं करन हमन। लेकिन रानी हो चाहे मोनू हो, अगर एमन ह अपन खुद के जिम्मेदारी लेके अगर ए शादी ला रोकना चाहत होही ना, तो रोक सकथे। ते अभी जो भी बोले सही तो कहत हस ना? हाँ, मैं ह बिल्कुल सही कहत हों। ओमन ह कैसनो भी करके अगर ये शादी ला रोक सकत होही ना, तो रोक सकथे। बस एमे हमर दुनों झन के नाम बस नहीं आना चाहिए, तहन ओमन कुछू करे। तोला मैं ह एक बार अपन बहिनी मान चुके हों ना, तो मैं ह तोला जिंदगी भर अपन बहिनीच मानहूँ दीदी। फेर रानी अउ मोर अब कुछ भी नहीं हो सके दीदी, काबर कि वो ह मोर से ना हर रिश्ता ला तोड़ चुके हे। तोर से मैं ह वादा करे रहेंव तोला अपन घर में रानी बना के रखहूँ ऐसे कहिके। मोला थोड़ा से समय अउ चाहिए ओ रानी, तोर हर एक ख्वाहिश ला पूरा कर सकूं, उतना लायक तो बनन दे मोला। ते बस मिल जा मोला, दुनिया से अउ कुछू नहीं चाहिए। मोर हर एक ख्वाहिश ह तोरे से शुरू होथे अउ तोरेच में आके खत्म हो जाथे। बंगला, मोटर गाड़ी, ये सब चीज के मोला बिल्कुल भी कोई ख्वाहिश नहीं है। तेह मोला झोपड़ी में भी रखबे ना, वहाँ भी तोर साथ में खुशी खुशी रह जाहूँ। तेह जो बात बोलत हस ना रानी, ये बात ह ना बोले अउ सुने भर में अच्छा लगथे ओ रानी। ये सब चीज ह ना पिक्चरे मन में हो सकथे, असल जिंदगी में ना ये सब होना नामुमकिन है। आज देख डरेंव तोर प्यार के कतना सच्चाई है तेला। तेह आज के बाद अपन शकल मोला कभी दोबारा मत दिखाबे। ते परेशान मत हो भाई, सब चीज है ना ठीक हो जाही पहले जैसे। नहीं दीदी, अब कुछ भी पहले जैसे नहीं हो सके, सब बर्बाद हो गे मोर तो। ते चिंता मत कर भाई, मैं रानी ल समझाहूँ, ओकर से बात करहूँ, कैसनो भी करके ओला मैं मना के रहूँ। ते ओला समझाहूँ कहत हस, लेकिन मोला तो बिल्कुल भी उम्मीद नहीं है दीदी कि वो तोर बात ला समझही। ते ज्यादा चिंता विंता मत कर भाई, सब चीज अच्छा अच्छा होही, ते ज्यादा सोच मत अब। काश तोर मुंह ले निकले एक एक शब्द ह सही में हो जाए दीदी। एकर ले बड़े खुशी के बात मोर बर अउ का होही? मोर कहे बात ह सही में होही भाई, मैं समझाहूँ रानी ला, वो ह मोर बात ला मानही, अतना मोला विश्वास है अपन ऊपर। का होगे मम्मी, ते अतना परेशान काबर दिखत हवस? आज सुबह रानी के साथ में ना मोर बहुत ज्यादा बहस हो गे, वो पता नहीं कति चल दे हे ते, दिखत नहीं हे वो ह। का बात बर बहस हो गे मम्मी अतना ज्यादा? देख ना बेटी, ओकर शादी के सब्बो तैयारी ह हो गे हे, अउ शादी नहीं करों ऐसे कहिके नखरा करत रहिस, त ओकरे बर बोले हूँ मैं। ये बहस का बात बर होय रहिस मम्मी? ये सब का नाटक हरे तोर? हमर मन के लाड़ प्यार अउ हमर विश्वास के ही फल दे हस हमन ला। ते अतना गिर जबे, तोर से उम्मीद नहीं रहिस रे टूरी। तोर पढ़ाई लिखाई से लेके हर एक शौक ला पूरा करेन तोर। कभी कुछ भी चीज के तोला कमी होन नहीं देहन हमन। तेहा हमन मन ला अतना बड़े धोखा देबे, तोर से उम्मीद नहीं रहिस बेटी हमन ला। अब भी कुछ नहीं बिगड़े हे बेटी, ते भूल जा ओ टूरा ला। तोर शादी के पूरा तैयारी तो हो ही चुके हे, तोर शादी ला बढ़िया धूमधाम से करबो बेटी, भूल जा ओला। नहीं माँ, तेहा भले मोला जान दे बर कहिबे ना, तो मैं खुशी खुशी अपन जान दे दूँ, लेकिन ओला भूले बर मत कह, मैं ओला नहीं भूल सकूँ मम्मी। मैं ओकर से बहुत ज्यादा प्यार करथों माँ, मैं ओला कभी नहीं भूल सकूँ। तोला एको कनिक शरम वरम लगथे कि नहीं लगे? तोला हमन ह इही संस्कार दे हन? मोला तो आज ये सोच के भी शरम आथे कि ते मोर बेटी हरस। तोला अगर अपन मनमानी करना है ना, तो पहली मोर बर जहर ला दे, मोला खवा दे, मैं मर जहूँ, ओकर बाद ते कुछू करस। मैं ह तोर ये सब करम ला ना मैं नहीं देख सकूँ। माँ, ते ऐसे काबर बोलत हस? जे माँ बाप अपन लइका के शादी अपन मर्जी से नहीं करवा सके, ओकर बर तो ये जिंदगी मौते के समान है ना। हमन जहाँ तोर रिश्ता तय करे हन ना, अगर ते वहाँ शादी नहीं करबे ना, तो मैं तोर कसम खा के कहत हूँ, मैं कुछू कहीं खा लूँ अउ मर जहूँ। तेहा चिंता मत कर मम्मी, रानी बहुत समझदार लड़की हे, कुछ भी गलत कदम नहीं उठाए। महू हा ओला बहुत ज्यादा सुना देंव बेटी, मोला अतना ज्यादा नहीं सुनाना रहिस ओला। कुछ दिन बाद तो हमर शादी होने वाला है, का ते शादी से खुश नहीं हस? नहीं नहीं, ऐसे कुछ बात नहीं है। हमर शादी बर ते अपन मर्जी से तो हाँ बोले हस ना? तोर ऊपर घर वाले मन ह कोई दबाव तो नहीं बना है ना, शादी ल करना अच्छे ऐसे कहिके? नहीं नहीं, ऐसे कुछ भी बात नहीं है, मैं अपन मर्जी से हाँ बोले हूँ। तेहा ना मोला अपन एक अच्छा दोस्त ते समझ तेहा। तोर दिल में जो भी कुछ बात है ना, तेहा मोर से बेझिझक बोल सकथस। नहीं नहीं, वैसे कुछ भी बात नहीं है मोर दिल में, अगर कुछ कभी होही तो मैं बता दूँ तोला। तोर ए नकली मुस्कान के पीछे के बात तो कुछ अलगे है, तैसे लगत है मोला। तोर हर एक राज, चाहे छोटे से छोटे रहे, चाहे कतनो बड़े से बड़े रहे, सब चीज ला मैं पता करके रहूं। तोला पाए बर मोला कुछ भी करे बर पड़ही ना, तो मैं ओला करे से पीछे नहीं हटों। शायद मैं ह तोर दोस्त बने के लायक नहीं हों, तेकरे सेती ते ह मोला कुछ नहीं बताथस, है नहीं? ऐसे कुछ भी बात नहीं है, अगर कुछ भी रहतीस ना तो मैं तोला बता देतेंव, कुछ भी बात नहीं है।